बेटा किशन बेटा माई को सोलाई को एक बेटा के काटी टूटी भोग टाइम के लोगो थासी बाबाई कथे न नहीं हो राई कमर के कथे के भोग टाइम काटी के मेसाई दे तो काहे असन करे एती काहे न बिहा का को भगवान ता बेटी छवा जीवन ने काकर को कौन बिहा का को माया बा बिहा करे सास ससुरा सोया आर जखन छवाक जन्म दिले देखबे को 30 दिन यदि अस्पताल में भर्ती रहे तो माईटी 30 दिने छवाटा संग रही जाय घर एक जते कुटुंब हात ससुर भेसुर पड़ोस पड़ोस भाई ताई सब जा तारावत किंतु माईटी 30 दिने छवाक संगे रही माने ओके किना हले कि न ओकर जीवन धन सबले बड़ जीवन एक धन हले सेटा ओकर छवाटा तो ओके कहां राखे निजे छवा के खाथिन किंतु इंगित अजे जेटा कोई इशारा ही बुझ तो इशारा ही किना कोई न बेटा तो हमर जीवन है किस तो हमर दिल है किस तो हमर आत्मा है किस मन भीतर तो को ओके राखी एक अदर कोई से जिन्न ओके और आराई का मर देगा ताकि तो किना कोई एक बेटा के काटी कुटी भाग टाइम दे लोगो तासी भाई एक बेटा के काटी कुटी भाग टाइम दे लोगो तासी आ भूखे के देरी को लोगे खाई को तोड़ाई को तोड़ा किसन बेटा खाई को तोड़ाई को तोड़ा किसन बेटा खाई को तोड़ाई को तोड़ा किसन बेटा माई को तोड़ाई को कोईटा हला गो एकटा बहावले थी आर एकटा के खाल थी एबार देखा आर एकटा के किना करी थी नो तेल और दमा खाई ऐसा खीरा बेटा के तेल और दमा खाई ना गनी लेवा अंतरा कोईटा रखिया एगो तेल और दमा खाई बा भाई आ आर डायर तो रे दे लो गो घोलटाई घोलटा थे ना गो एक बेटा तेल होड़ जमा काई डाइर पर दे लोगो घोलाई आ डालाई भोड़ी यालो रे घोलाई गो तो राई को हा तो राई किसन बेटा माई गो तो राई को हा तो राई किसन बेटा माई गो तो राई को हा तीन का एक और बादे देखा स्पष्टीकरण है जाता हूँ हमरा काकर पूजा करियो जिमुत बाबन डाको ने अगला को बेटा छुआ है ना एवरी हमर काम टाइम पूजा है बेटा छुआ नो बेटी छुआ पूजा हमरा करियो तो तोरा कॉन्सेप्ट क्लियर हो एक दरकार है एबार किंतु जो दिया वो नार कोहन पाने टाइम बाबन डाई जे जीतिया पूजा टा करा हमा के तो तोरा स्पष्ट को भाग ना हमरा तो मरद बेटा छेलार पूजा करी नहीं हमरा जीतिया षष्ठीर पूजा करी मायर पूजा करी तो एखन किना इंगित करे हे न एजो एक बेटा के चट्टी चाट्टी एकटा के चक्तो ठीक ना गो आर डाइट टाइम पिंधाओ ठीक तो उटा किना को साखा पिंधा है ना कोई यार नहीं गो तो साखा कौन भी नहीं मरो देना जेने जीमोद बाबन टा तो मरो और जितिया सोस्टिटी माँ ताले बुझी देखा हैं काकोर पूजा करा हो आ तो हैं काकोर पूरी ही हेरी बाता सब ने जुदी जीवत पूजा हके सब ने जुदी माई राग जिन्ने है परो भेके सेटाई जीती आ जीती के कखन जितले कबे जितले कहाँ जितले एकटी देखबे गो एगारोटा गो चारटी बेटी छुआ एक संगे बिहा हेले रे बच्चा दुईटी छुआ पुता हल दिन दुईटी नी हेलथिन तखन देखबे भादर मासे करम परबे आने लाई जात को छुआक माई गिलावाइला आ जाकर नी हेला थी
তারাও আইলা। যখন আইলা তখন দেখবে নাতি পাইনি কেউ কেউ দুধুমাইয়ে ছোয়াকে খেলাবেলায় গহুম বাড়ি, কেউ মরুয়া বাড়ি, কেউ বিড়ি বাড়ি লিয়ে গেল আছেন। অন্যদিন আটটাই মাস্টার দাগ পরিবারকে কহি রাখ রয়ে যে মাই বাপকে আটটা নটার মধ্যে নাস্তা দেরছি। ওই নাতি পাইলেই কে আর নাতির সঙ্গে খেলি খেলি ভুলি আহি, অন্যদিন তো আটটা নটাই নাস্তা করে গো, সেদিন গারোটা বাজলা তো পুতো হুয়ো কর বাইরাইকার ঢুকে কোন গো কই আইলে গো। তৎকালে মাস্টারে আরো কুচি কই মাইকে দিল সিগনাস কই গো কাহাকে ঢুকলা হাত ইয়া দেখিয়ে নি পাবি। তৎকালে বুড়ি খেলাই খেলাই ছোয়াকে আবিস এগারোটা বাজি গেল। তখন ঘুরি আরেকবার কলাই তখন রাগে রাগ লাগতে গেল নি গো, এক তো ঘরে কাম করি আর পনেরোবার হাঁকা বেলায় গেলা গে শাস আমি এগনি নাতিকে খেলাই খেলাই ভুলি আহি। তখন কই ও হ হ নাতি বাজার পড়ল হে গুমা খাইয়া করো দিশা না তখন বলে যে ঠিক আছে নাতি আমার সয়াক সমানে হেঁকে নাতিকে পাইকে আমি নিয়ে খা আমি অত দাবিস না বাছি আমার এটা পেটাজ ভরিয়া যাকর ছোয়া পোতা নিয়ে এলা ঠিক অকর মাইগুলা বেচারিরা নিঠুর এই আছে আর যখন নাস্তা লেগে দিয়ে আটটা নটার সময় খাইয়ে নি কই বেটা ভালো নি লাগে নিয়ে খাব গো পুতো উঠিকে কয়ে। কারণ পুতো উঠি কয়ে কিনা হলো অংশে নি খাবে তবে যাইকে কই দেব বাবুক বাপকে যাইলে কে মাস্টারকে কই দে যে খাইলাই নি খোঁজ হত শাসে তাহলে কিনা হলে তবে ডাক্তার ঘর লিখবে হ্যাঁ মাই কিনা হলো রাইতে যে খালাহিস আর এখন নি খাইস নি বেটা ভালো নি লাগে কই চালে তবে ডাক্তার ঘর লিখবো কই নি বেটা এটা ডাক্তার ঘরে নিহি যাতে বাতাও রি ভাই কোন মায়ে যদি ওকর বেটি কর নাতি নতনি না দেখে তাহলে ওকর এসর রোগ হবে যে রোগটা ডাক্তার ঘরেও সারিক নি তাহলে কেসন আমার বিধান আহি তখন কিনা কয়ে না সেই বেটাটাকে কয়েক দেখা আমরা কাকর পূজা করি নই এক বেটাকে চক্তি চাকতি আর বনাই লেলে সা খাটি আ আর গাছে দাড়ি দেল সিল আর গাছে দাড়ি দেল সিল খাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো এক বেটাকে চক্তি চাকতি বনাই লেলে সা খাটি এক বেটাকে চক্তি চাকরি বনাই লেলে সা খাটি গাছে দাড়ি দেল সিল খাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো। আমরা চারি বিধান আই রে বাচ্চা আরে চারটা বেটা হুয়া কামে লাগত লেকিন ইয়া বামন যদি আইলো তো কিনা কত এ গো পূজাটা হইল হইল না তো একটা বেটা দে তখন আমরা মাই বহিন কাকি দেখি রা এসন লোক ওখানে আসল বেটাটাকে ঝলার নেই ভরি দেন যে বেটার জন্য তিন দিন উপাস করলি আমার মাই কাকি জেঠি দিদি বহিনাকে চিনে নি পারিয়ন চৈতকিলা ঢুকি যান সেই বেটাটা লেগে কিনা করতো গো পারে বেটাটা লেগে দেখে কিনা করতো পড়াই দিত ডিএভি স্কুলে ভর্তি করে দিত কিনা করতো ওয়া ভালো এক পানি আনে এক বেটাকে ছলাই ধরি আর লেলে গেল দেওয়ারি আও এগো ভাই গেল বাবা এক বেটাকে ছলাই ধরি লেলে গেল দেওয়ারি লেকে দেলো আরে লেগি লেকে কাটি গেল খাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো তোরা কিশোর বেটাই নাই গো তোরাই কো এক বেটাকে ঝলাই ভরি লেলে গেলে তেওয়ারি আ
अरलेगी लेके काटी हे लो खाई गो तोराई को तोरा किशन बेटा माई गो तोराई को तोरा किशन बेटा माई गो तोराई को ताले आज भाभी भी सही रही बच्चा जे एक ता बेटा के ओ हले पांच चा रखा कराओ तू हमर लोग के बुझते नहीं जे कोई चा रखियन इधर साचा ना भूल गो साचा लगन ना तो ये भी तोरा काकर पूजा करियाओ के पूछवा हक जे डाट तक पूजा करियो से डाट तक कोने चीने कोई उठाए किना किना रोए गो कोई चा धार रोए वहाँ जे गाड़ा है सेटिंग किना किना रो एको आंखें एक डाट और एक टा चिरचिटी बोर्ड पापड़ धान गाची तो मस्त उटा तो फूले एके और फूले ही तो पूजा हो है ना एर अपन विभिन्न धरने घमरा कर जीनी सुमार आका जाए सिता मात्री संती देख मैं एक टी माये एक टी छवा के कोनो झगड़ा लगने कोई तो क्या धोरी पाव तो मुड़ी का बहुत चिरी दो कोई ना को रागे को तीन नो निछवा के जे तो क्या धोरी पायो तो तोर मुड़ी मोचड़ो बो तो कम तू एक टी थर छवा रहा ले मोचड़ी ये ले मोरा ये लड़न जा बे नहीं करूं को तीन नो नहीं है तो कौन किना करे माय टी धोरी लेकर को घे बेटी हे बेटा तो के मोरावले हमें काके लेके रहम माय नानो बदमाशी करे इटा काही कौन सिग्नल देगी चाहे नौजे आग का स्टार रोहे आग का स्टार देखाई ने कैसे देखाई तो बांस छेंगा रखो जो दियो ही मारो ना तो मूर का फटाई देते मैंने क्या एक तो भी छोड़ी दिले रसे रस मुंह रिवाज उस रस टा खाल बादे जीवन टा तृप्ति है जा तेरे ने माय एक जीवन टा ऊपर टा तो कठोर आई तो कोई मचड़ी घोराई देवो किंतु जो अपने छुआ के पास पाई तो अपने आँख के पाना रखूँ रोशि रोशमो ये यात्री बाचा छुआ सों सी जिन्ने आँखे ग्रोतिक टा जोरदार एक बार हम थपड़ी एक दौर करा हम बिगड़ सरा कहे कि आज तक ये जिन्ने बचने थी आर किना बचने थी न आज अलग दी है कोट कौनो बेटी छुआ जोली चली गलाई बेरमो चली गलाई धनबाद चली गलाई वो करो तो वहाँ जाए ली क्यों संसार विधि करोला ही तेसने आग तक डॉग तक काटी लगाई दिले सिर का बाई देखा आग के काटी के ले अनले अलग नहीं है गाछ ही जाए खेल न दो तो तेसने बेटी छुआ के जीवन लगे जे जहाँ ले जब सीखता है प्रोडक्शन करे पत्ती और छुआ कर जन्म दे पत्ती सीज ने आग तक तरह खोल गया पारे का सुधिया बागे की ला कोहे पत्ता कौन और बोर्ड का स्टा कहे को न बोर्ड का स्टा है जो नहीं न जेदी इंतर छोवा जन मलो उसे दिन माटी धुना रकम रोयलो रबोर रकम रोयलो भालो को के हार नहीं बोल लेक दांत नहीं बोल लेक चोले नहीं पर लगलो कोहे नहीं पर लगलो उसे दिन को लो सी गाड़ बांधो पाड़ बांधो नमो बारे और रोई बास कोरोई बास गांव ग्राम की सोस्ती माई के नमो नमो नुनु बारो बास इसन चुलपा को सन इसन सोस्ती माई की नमो नमो ए लो छवाटी घुमाई घुमाई कांदी ही ओ सोस्ती माई कांदा भी एगो तर बाबू का घुमाई घुमाई हंस ओ सोस्ती माई हंस आए के सो जदि चलो चलो गिरी गली पालंग ले लो उतना ऊंचो पालंग ताले गिरी गले लो ओ सोस्ती माई लोग तो देते से दिन निकलो निकलो जे সেদিন ঠিকা দেখো ষষ্ঠী মাই আর আজ তুই কত বড় বেইমান যে সেইগুলাকে ভুলিকে তুই কাকর পূজা করে নাই আর কি না করলে তো না বড় গাছ দেখবে যে সাই ছোয়া পুতাক মাই হেলি ঠাড় করা হেলি শ্বশুর গাল নে বাপে ঘাত যা গোটা পাঁচ এক পাথর কুড়াবলে আর কতেন কান্না রান্না পেছু বাটে হাসনা খেলনা হামর ছোয়া যেছে ভালোই ভালোই তো হে মাই হে ষষ্ঠী মাই তোকে করা লাগে না তখন কই ইয়া গো তাহলে আজ ভাবিক বিষয় যে আমার সৃষ্টি লেকে সব দিন আমাকে সহায় করলা তোমার প্রকৃতি মহাশক্তি দেবা যারা রায় আর রয়া তারা আর আমরা কোন দিকে যাই হোক জিতিয়া ক্লিয়ার হলন
চিরচিটিটা কাহে রাখিও তো আজুক যুগেও ডাক্তাররা কয় যে 125 রকমের দাওয়াই এক চিরচিটি নাই যেদিন মেডিসিনে নাই খেলে দাওয়াই নাই খেলে সেই দিন আমার দিদি বহিনরা মাইকা কি যেটিটা চিহ্ন রহত যে চিরচিটি একটা মহাসধি যেটা আমার ছপুতাকর দমে কাজে লাগে সেই জন্য ওকে রাখলে তি গড় ডাইর গড় আর পাপড় কে কাহে নো পাপড়ি দেখবে গো দমে দানা বহুত দানা তো কলেন এ পূজাটা যে করতি তাকর বংশ তবু কমিনি হতে ওই ইচ্ছা সুখে যেতনা চাঁদি চেতনা ছপুতাক মাই বনে পাতি সৃষ্টি দেবী একই তাকর জন্য সেই পাপড়ি গাছটি ধানটা কলে গে ধানটা বিনা তো বাঁচবে নি কর্তা কেউ সেই জন্য ধান ফুল দেখে কলে তোর জন্মলে মরণ তক আমরা ধানে কেড়ে কাম হেবে হেবে কিনা নি যেতনা 12 মাসে 13 পরব এক ধান ছাড়া আমরা কোন পরব হ্যাঁ তো হননি তোমাদের না যাই করি কে এবার যা বিহাগ তাই যে বিহা আমরা কেশন করো বিহা কেশন করো।